इक शैह्‌रे दी कुड़ी दा ब्याह् होई गेआ ग्रां बिच। अच्छा, जेल्लै ब्याह् होई गेआ ते 5-7 दिन रेही ओह् रानी बनी दी, उसी कुसै कोई कम्म निं दस्सेआ। अठमें दिन ओह्दी सस्सू ने जाना हा कुतै दूर, ते उसी आखन लगी, "बच्चा, मी जा दी कुतै दूए ग्रां, ते शामीं औंदे-औंदे मिगी न्हेरा पेई जाना, ते इ'यां करेआ, मैंह् बद्धी दी बाह्‌र, दिक्खेआ कुतै फाकै निं मरी जा, ते घैंटे 2 घैंटे बाद उसी घाऽ दा पूला पांदी र'वेआं।" "ऐहें मां जी, कोई गल्ल निं, जाओ तुस।" ओह्दी सस्स बचैरी गेई उठी। कुड़ी ने कोई 2 घैंटे बाद चुक्केआ घाऽ दा पूला ते गेई मैंह् गी पान। अग्गें दिक्खेआ, मैंह् करा दी गुआली, ओह्दे मुंहै छड़ी झग्ग निकली दी। उ'न्नै इ'यां गै पूला चुक्कियै बापस लेई आई। फिर ओह् कोई 2 घैंटे बाद गेई ते अग्गें दिक्खेआ, मुड़ियै ओह्दे मुंहै झग्ग निकला दी। ओह् मुड़ियै बापस आई। इ'यां करदे करदे कुड़ियै पूरा दिन घाऽ गै निं पाया उसी मेही। शामीं जेल्लै सस्स ओह्दी घर आई ते आखन लगी, "बच्चा, एह् केह् कीता तूं? मैंह् फाकै मारी ओड़ी, घाऽ गै निं पाया तूं इसी।" "ऐ मां जी, में जिन्ने बारी बी गेई इसी घाऽ पान ते दिक्खेआ, इन्ने बारी गै बुरश करी जा दी, बुरश करी जा दी।"